होरमारिन जय यीशु, यीशु सहाय, जय मसीह। 16 अगस्त 2026 ता बाइबल पाठ मेनुत। चान ता 20वाँ एतवार, वर्ष का 20वाँ सामान्य रविवार। इसायस गही पुथी ती मुन्ता वाचना। इसायस के ग्रंथ से पहला पाठ, मूली 56, खंडा 1 अरा 6 ती 7 गूटी। उर्बस एन्ने आन्दस, प्रभु कहते हैं, नेवाई नना, न्याय का पालन करो, अरा धर्म नना और धर्म के कार्य करो। बछरना हेद्देम रई औंगे, क्योंकि मुक्ति निकट है। अरा एंग्है बछाबअना चाड़ेम उघार मनो कालो औंगे, और मेरी न्यायप्रियता शीघ्र ही प्रकट हो जाएगी। एका ननराजियर जो गैर यहूदी उर्बस गही ख़ोख़ा ईकुर मंजर केरर, ईश्वर के अनुयायी बन गए, आसिन सुमरआ गे ताकि उनकी सेवा कर सकें। आर आस गही नामे नन्नुम रअनर नीकअन, वे उनका नाम लेते रहें। अरा आस गही मनउर मन्नर नीकअन और उनके भक्त बन जाएं। अरा ने ख़न्न एख़ना उल्ला मननर और जो विश्राम दिवस का पालन करते हैं, आर अदिन सुतरा मल नन्नर, वे उसे अपवित्र नहीं करते। एन आरिन निम्हा परता गूटी ओन्द्रओन, मैं उन्हें पवित्र पर्वत तक लेकर आऊंगा। एन आर गे बिनती एड़पा नू खुसमारना चिओन। मैं उन्हें प्रार्थना घरों में आनंद प्रदान करूंगा। एन एंग्है बेदी मइय्याँ, मैं अपनी बेदी पर आर गही तहड़िन, उनके होम को अरा दाड़ेन इंजरओन और बलिदान को ग्रहण करूंगा। एंग्है एड़पा उर्मी राजी गे, मेरा घर सभी राष्ट्रों के लिए बिनती एड़पा बातारओ औंगे, प्रार्थना का घर कहलाएगा। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। रोमियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। रोमियन के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ। मूली 11, खंडा 13 ती 15, अरा 29 ती 32 गूटी। अक्कुन एन नीम नन जातियर संगे कछनखरआ लगदन। अब मैं आप विदेशियों से बात कर रहा हूँ। नन जातियर मझी तैरका मन्ना चड्डे, गैर यहूदियों के बीच प्रचारक बनने के कारण एन एंग्है सुसरआना नलख गही महबा नन्दन। मैं अपने धर्म सेवा कार्यों पर गर्व करता हूँ। एकाती एंग्है दिम आलर, जिससे कि मेरे लोग यहूदियर गे हिसंगा लग्गा नेकअन, यहूदियों में प्रतिस्पर्धा हो। अरा एन्ने ती जोक्कारिन तो बछाबआ ओंगोन, और इस प्रकार मैं कुछ लोगों को बचा पाऊंगा। आरिन हरछआना ख़ेख़ेल गे निभरना मली होले, यदि उनका परित्याग संसार के लिए मेल कराता हो, आरिन इंजरना केचकन ती उज्जना मल मनो दरा एन्दरा मनो। तो उनका अंगीकार मृत्यु से पुनरुत्थान दिला पाएगा। धर्मेस तंग्है चिच्चका दानन मल नेअर होदस। ईश्वर अपने वरदान वापस नहीं लेते। अरा तंग्है मेख़नन हूँ मल किर्तअर होदस और अपना बुलावा भी रद्द नहीं करते। एकासे मुन्ध नू नीम पेसकन मल मेनू रहचकर, जिस प्रकार आप पहले अवज्ञा करते थे, अन्नेम अक्कु नीम उसी प्रकार आप धर्मेस गही चोन्हर मंजकर केरकर, जब आप ईश्वर के कृपा पात्र बन गए हैं। ख़ने आर पेसकन मल मेनू मंजर केरर, तब वे अवज्ञा करने वाले बन गए हैं। धर्मेस ओर्मारिन पेसकन मल मेन्ना गही पाप नू खतरआ चिदस। ईश्वर सबको अवज्ञा के पाप में गिरने देते हैं। आस ओर्मारिन सोग्गे एरा बेद्दा लगियस, क्योंकि वे सभी पर दया करना चाहते हैं। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। संत मतिस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत मती रचित सुसमाचार। मूली 15, खंडा 21 ती 28 गूटी। जीसुस अस्तेक बिदा मनर। यीशु वहाँ से विदा होकर तीरुस अरा सीदोन राजी किर्रिम बिच्चियर। तीरुस और सीदोन प्रांत चले गए। आ राजी ता ओर्तो कनानी आली बरचा। उस प्रदेश की एक कनानी स्त्री आई, अरा चिचियारनुम बआ हेलरा और चिल्लाते हुए कहने लगी, अना उर्बायो, हे प्रभु, दाऊदस गही ख़द्दायो, दाऊद के पुत्र, एंगन सोग्गी एरा, मुझ पर दया कीजिए। एंगदा नू ओन्टे नाद लग्गी रई, मेरी बेटी एक अबदूत द्वारा सताई जा रही है। पहें जीसुस अदिन एन्देर हूँ मल बाचस, लेकिन यीशु ने उससे कुछ भी नहीं कहा। ख़ने आस गही चेलर हेद्दे बरअर आसिन अर्जी नंजर। तब उनके शिष्य उनके पास आकर उनसे निवेदन करने लगे, अदी गही कत्थन मेनर अदिन तैया चआ। उसकी बात मान लीजिए और उसे विदा कीजिए। आद चिचियारनुम निंग्है ख़ोख़ा ख़ोख़ा बरआ लगी औंगे, क्योंकि वह चिल्लाते हुए आपके पीछे पीछे आ रही है। जीसुस आना किर्ताचस। यीशु ने उत्तर दिया, एन इस्राएल घराना ता मेढ़ो गुसन एकला तैरका रअदन। मैं केवल इस्राएल के घराने की भेड़ों के पास भेजा गया हूँ। मुदा आद बरचा, लेकिन वह आई, अरा आस मुन्धवारे मूक लिद्रा और उनके सामने घुटने टेकी, अरा आनिया और बोली, उर्बायो, एंगन संघरा नना, प्रभु, मेरी सहायता कीजिए। जीसुस आना किर्ताचस। यीशु ने उत्तर दिया, ख़द्दर गही असमन होअर की बच्चों की रोटी लेकर अल्ला ख़द्द गे हेबड़ना बेस मल्ली, पिल्लों को नहीं दिया जाता। आद बाचा, उसने कहा, हाँ उर्बायो, जी हाँ प्रभु, अन्नु हूँ उर्बस गही मेद ती खतरका सखड़े गुट्ठिन अल्ला ख़द्द मूखी दिम, फिर भी स्वामी की मेज से गिरे हुए चूरे पिल्ले खाते ही हैं। ख़ने जीसुस आना किर्ताचस। तब यीशु ने उत्तर दिया, अनय आली नारी, निंग्है पत्तअना कोहाँ रई। तुम्हारा विश्वास बड़ा है। निंग्है बेद्दना लेखा मना नीकअन, तुम्हारी इच्छा पूरी हो। अरा आ बेरिम और उसी क्षण तंगदा कोड़े मंजा केरा, उसकी बेटी ठीक हो गई। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंका तली। ओहमा निंगा गे हे ख्रिस्तायो और ओंगोन होरमारिन जय यीशु।